लो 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 सब खा जा। अरे कुर्सी उर्सी लगावा सन, पवन सिंह के एंट्री होखे अलावा। आई आई महाराज बैठी आ तनी नाच गाना शुरू करी तले हम मैजिक मोमेंट्स ब्लैक डॉग आ विस्की आ ओकरा बाद 4-5 गो बियर मंगावा तनी। हाय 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 दादा रे दादा रउआ आय हाय आ ओए होए मत करी, जल्दी से न रउआ नाच गाना शुरू करी। हम माल पानी मंगैले बानी। पवन सिंह जी शराब का भी सेवन करते थे। हाँ, करते हैं। सका दूध पी बोल। ए पवन भैया तू मर्दे का बात के गीजन करे लो कि नइखे जानत हो कि तू दारू ना पियलो। चलो जा हम लिख के देता नी कि लगन में तहार रही हथियार गाना खूब बाजी। अब लिख के दिका तलो। हाय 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 ना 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 भाई लोग, पहले भोजपुरी के ऑडियंस लहंगा पर, चोली पर, ओठलाली पर गाना सुनल पसंद करत रहे, मगर का जाने वक्त कैसे बदल गईल। ओकरा बाद भोजपुरी ऑडियंस मतलब एटीट्यूड सॉन्ग के खूब प्यार दुलार देवे लागल। ओकरा बाद मार्केट में कुछ सिंगर हिट हो गईल हन, जैसे कि टुनटुन यादव, छोटू शिकारी। ओकरा बाद प्रमोद प्रेमी एटीट्यूड सॉन्ग गा के तब पवन सिंह सोचला कि ई त गलत बात होता। जब भोजपुरी ऑडियंस एटीट्यूड सॉन्ग पसंद करता तो काहे ना एगो हमू लाई। ओकरा बाद पवन सिंह एगो ला देले बारन एटीट्यूड सॉन्ग, जवन गाना आवते तबाही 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 मचा दिल बा। ये तो लेटेस्ट न्यूज है। आप पवन भैया तहार मूर्ति इतना बड़ा गाना हिट हो गईल तो डांस संस्था होखे के चाहिए। अब कुछ लोग सोचत होई कि हैं ई त गाना में कुछ लॉजिक पॉइंट हल ही नहीं खे, तो हम तारा लोग इनसे एगो बात बता दी कि अगर जे तू ई गाना के बॉक्स पर सुनब तो डांस करे पर मजबूर हो जाइब। ओकरा बाद ई गाना के स्टोरी कुछ इस तरीके से बा। पावर स्टार पवन सिंह अपना दल बल के साथ में कहीं नाच देखे जालन। ओकरा बाद लौंडिया से कहलन कि रे आके हियां नाच। वही पर तो लौंडिया कहले कि 12 मन के तू राजा मिजाजी करे लो, काहे ये सटे जावे पर आके तू रंगबाजी करे लो। और इहो कहेले के बड़ा हो नई कुछ ना तू इकरा के। अरे धनी इहे हवन जौन धनी लोग के धन हो उधार देबेलन। ओकरा बाद आगे माए पवन भैया तू कहबो जिला के रंग तार के भड़प हथियार देबेनी। और पवन भैया के सामने जिन जना रंगबाजी करेलन उनकरा के धरती पर से उखाड़ फेंकेलन। और ना तो भाई लोग ई गानवा के लिखले बारन छोटू शिकारी और म्यूजिक देले बारन प्रियांशु सिंह। और का म्यूजिक देले बारन पूरा दिलवा हमर गदगद हो गइल बा। ओकरा बाद भाई लोग ई गाना के तो वीडियो क्वालिटी आग के तरह बा, आग के तरह। और सब वीडियो क्वालिटी गाना के देख म्यूजिक सुन हुआ, के बैकग्राउंड हम म्यूजिक लास्ट में गाना के 10 में से 10 नंबर देता नी। बजाओ बजाओ बेटा बजाओ। जिला के रंग तार के भड़प